हम एगो देवी गीत भेजतानी अपना आवाज में और विश्वास बा आप लोगन के पसंद आई। हमारी देवी गीत आधा झूठ आधा सच चैनल से जात बा भाई जयराम जी के देख रेख में। देखा उत्तर प्रदेश का एगो ऐसा चैनल बा आधा झूठ आधा सच। एह पर गवार से गवार गवैया आके गा सकल, आनहर बहिर सब के हुआ ऐसा चैनल बा। एक चैनल से सबके सपोर्ट मिली और हमार गावल गीत आप लोगन के बढ़िया लगी तो आप आधा झूठ आधा सच चैनल को सब्सक्राइब करेंगे, लाइक करेंगे और कमेंट के द्वारा अपना राय जरूर देंगे। एगो भक्त माई के दुआरी पे गइल और माई से प्रार्थना कइले बा, भवानी माई आजा, भवानी माई आजा, बघावा सवार हो भवानी माई आजा। यही कलयुगवा में यही कलयुगवा में लेके अवतार हो भवानी माई आजा, बघावा सवार हो भवानी माई आजा। बिचेरे समरिया में महिषा के मरलू, पपियन के खून से पियसिया बुझावलू, चम चम माई, चम चम माई तलवार चमका जा, भवानी माई आजा, बघावा सवार हो भवानी माई आजा। लेकिन अगली लाइन में उ भक्त बतावत बा ए भैया का कहले बिया, जब रण चंडी वाला रूपावा बनावेलू, पपियन के मार पर लोग पहुंचावेलू, ओइसे माई आई के ओइसे माई आई के करी समा देखा जा, भवानी माई आजा, बघावा सवार हो भवानी माई आजा। और लास्ट में उ भक्त बतावत बा ए माई, जे जहां बोलवले तहां रउआ अइली, लेकिन आज ई तोहार बेटा बोलावत बा, लेकिन के करे साथे फौजी राम स्वरूप माई तोहार